जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू अउ मैं ह मोर छत्तीसगढ़ के रहइया मोर भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला पढ़ात रहे हूँ अध्याय 4 के प्रश्नावली 4 के, आज मैं आप मन ला पढ़ाने वाला हूँ तीसरा प्रश्न। ठीक है, तो ये ह बोलथे निम्न में से प्रत्येक स्थान में, ठीक है, ये एक ठो चिन्ह हरे, ठीक है, और इहू एक ठो चिन्ह हरे, इहू एक ठो चिन्ह हरे, है ना, चिन्ह लगाइए जिससे कथन सत्य हो। तो पहली मैं आप मन ला चिन्ह के बारे में बतात हूँ, है ना। आप मन ह यदि मोर पुराना वीडियो ला देखे होहा तो जानत होहा, वह अध्याय 1 के प्राकृत संख्या के प्रश्नावली 1.1 ला पढ़ात रहे हो तो बना रहे हो, ठीक है। तो मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है, कि पहला एला उठात हन, ठीक है, ये, ठीक है। तो देख, एती बर एकर मुंह खुले है, मतलब जो भी बड़े संख्या रही, ठीक है, वो ह एती बर लिखाही, ठीक है। तो एला हमन बोलथन बड़ा है, ठीक है, अउ अंग्रेजी में बोलबो ग्रेटर देन, ठीक है, ग्रेटर देन बोलथे एला। तो जैसे एकर उपयोग कैसे होही, एमेर 3 है तो 3 बड़ा है 1 से, ठीक है संगवारी हो। अब बताथों मैं आप मन ला दूसरा चिन्ह के बारे में। दूसरा चिन्ह का हवय? दूसरा चिन्ह हवय बराबर के, ठीक है। तो बराबर, एला बोलथे बराबर है, ठीक है। एला अंग्रेजी में पढ़बो इक्वल टू, ठीक है। और बरोबर मतलब जैसे एमेर 5 है तो 5 बराबर है 5 से, ठीक है। ऋण 5 बराबर है ऋण 5 से, ऐसे ए ह लिखाथे अउ ए ह ऐसने जगह म उपयोग होथे, ठीक है। अउ मैं आप मन ला बतात हूँ तीसरा चिन्ह के बारे में। तो तीसरा चिन्ह हवय ये वाला, ठीक है। तो एला बोलथे छोटा है, ठीक है, अंग्रेजी में बोलबो एला लेस देन, ठीक। तो 1 ह छोटा है काकर से? 3 से, या 5 ह छोटा है काकर से? 10 से, ऐसे एकर उपयोग करथे। तो हमन ला वो जो कुछ प्रश्न दे हे, ओला वो जगह मन म इही चिन्ह मन ला भरना है, ठीक है। तो आओ प्रयास करथन बनाए के, ठीक है। तो देखो, एक चीज अउ क्लियर कर दो आप मन ला, ठीक है। जैसे ये 1 है, है ना, और ये मेरा 1 है, ठीक है, ये दोनों बरोबर है, है नहीं? अब मान ले जाए कि ये मेरा ऋण 1 है, ठीक है, तो ऋण 1 ले धन 1 ह बड़े हो जाही, ठीक है। अउ जैसे धन 1 ए पार है, ऋण 1 ए पार है, तो धन 1 ह इसे बड़े हो जाही, ठीक है। ये तो 1 1 के कहानी बतात हूँ। अब मान ले जाए एमेर मैं ह धन 2 लिख देंव, ठीक है, तो का हो जाही? धन 1 ले धन 2 ह बड़े हो जाही, ठीक है। अब इही मेर मान ले मैं लिख देंव कि ऋण 1 है ना, और एमेर लिख देंव ऋण 2, ठीक है। तो हमेशा अगर ऋण लग गे तो जो छोटे संख्या रही वही ह बड़े हो जाथे, ठीक है। काबर? ये ह 1 रुपया के कर्जा करे हे तभे ऋण लगे हे, और ये 2 रुपया के कर्जा करे हे त ऋण लगे, ठीक है। तब ज्यादा कर्जदार वाला का होही? छोटे हो जही, काबर एला कम के कर्जा छूटना है, त एकर से ए ह बड़े, तो ऋण 1 ह बड़े हे ऋण 2 से, ठीक है। तो जस्ट उल्टा हो जाथे जब चिन्ह मन बदलथे त, ठीक है। अब आथन संगवारी हो प्रश्न म, ठीक है। तो संगवारी हो प्रश्न ला बनाथन, ठीक है। तो पहला प्रश्न का बोलत हे, देखो, एमेर का दे हे, 8 धन ऋण 3, ठीक है। अउ ओकर बाद का दे हे एती बर, हाँ, तो यही ला पहली सॉल्व कर लेथन, ठीक है। तो देखा, धन अउ ऋण के का होथे? गुणा, ठीक है। तो गुणा होवत हे तो ऋण हो जी, तो 8 ऋण 3 लिखाही, ठीक है। तो 8 में यदि 3 घटाऊं तो कतका मिलही मोला? 5, ठीक है। एला हल करेन त मिल गे हमन ला 5। अब ओला देखो, ओमेर का है? ऋण 3 है और धन 5 है। तो देखो, ऋण और धन हमेशा का, धन 8 हवय, ऋण अउ धन हमेशा घटथे अउ चिन्ह बड़े संख्या के लगथे। तो 8 में 3 घटही तो मिलही 5, अउ ए ह धनात्मक, तो इहू धन 5 अउ इहू धन 5, त ये दोनों हो गए बरोबर। त ए मेर आही संगवारी हो बराबर के चिन्ह, ठीक है। अब आथन दूसरा वाले प्रश्न में, तो देखो ए मेर का दे हे? ऋण 28 दे हे, ए मेर कतका दे हे? धन 25 दे हे। तो देखो, ऋण अउ धन हमेशा घटथे अउ चिन्ह काकर लगथे? बड़े संख्या के। तो हमन 28 म 25 ला घटा देथन, ठीक है, तो कतका मिलही? 8 म 5 गए तो 3, और 2 में 2 गए तो 0, तो हमला 3 मिली, लेकिन चिन्ह बड़े संख्या के लगही, ठीक है। तो बड़े संख्या का है? 28, और ऋणात्मक में, तो हमला का मिल एती बर? ऋण 3, ठीक है। अब आथन एती बर, तो ओमेर का दे हे? ऋण 25 दे हे अउ धन 28 दे हे, ठीक है। तो धन अउ ऋण हमेशा का होथे? घटथे, है ना, लेकिन चिन्ह बड़े संख्या के लगथे। तो 28 में हमन 25 ला घटा देथन, ठीक है, कतका बचिस? 8 में 5 गए तो 3 और 2 में 2 गए तो 3 बचिस, ठीक है। और देखो 28 ह धन में है और बड़े संख्या के चिन्ह लगथे, तो ये ह का मिल जी हमन ला? धन 3, ठीक है। तो धन 3 मिलिस, तो देखो धन 3 ह ऋण 3 से बड़े होथे, ठीक है। तो ये मेर ये वाला इसे चिन्ह लगही, ठीक है। अब आथन संगवारी हो तीसरा वाला में, तीसरा का दे हे? ऋण 4 धन 0, ठीक है। तो आप मन ला पता है 0 में कोई भी संख्या ला जोड़ या घटा, वो ह उहीच रहिथे, तो यह ऋण 4 के हमन ला ऋण 4 ही मिलही, ठीक है। अब एला बनाथन, तो यह का है? 4 धन 0, ठीक है। तो वहीच नियम, 0 में कोई भी संख्या ला जोड़ या घटा, ओकर मान उही रही, तो ए मेर मिलही हमन ला धन 4, ठीक है। तो एती बर का मिले हे? ऋण 4, एती बर का मिले हे? धन 4। तो धन 4 हा ऋण 4 ले बड़े होथे, तो एमे संगवारी हो ये वाला चिन्ह लगा देबो, ठीक है। अब देखथन चौथा वाला, तो ये का दे हे? 0 धन 9, ठीक है। तो 0 में कोई भी संख्या ला जोड़ा चाहे घटाओ, वो वहीच रही, तो ए मेर मिल जी मोला धन 9, ठीक है। ओती बर का दे हे? 9 धन 0, ठीक है। तो यही 9 में 0 जोड़ा तो मोला धन 9 ही मिलही, ठीक है। तो दोनों बरोबर है, तो ए मेर इसे बराबर के चिन्ह लगही, तो ए मेर इसे बराबर के चिन्ह आही, ठीक है। अब आथन संगवारी हो पांचवा में, तो पांचवा प्रश्न, पांचवा का है? देखो ऐसे लिख दे हे 25 धन 25, ठीक है, ऐसे दे हे। तो देखो धन और धन के गुणा हमेशा धन ही रहिथे, ठीक है। कोष्टक मतलब गुणा होवत हे, धन गुणित धन बराबर धन, ठीक है, ऐसे होवत हे। तो ये का लिखा जी? 25 धन 25, ठीक है। और 25 और 25 ला जोड़हूँ तो का मिलही मोला? 50, ठीक। तो मोला मिल गए 50, एती बर ला हल करेन 50 मिल गए। अब एती बर ला देखा, धन 25 ऋण ऋण 25 दे हे, तो ऋण और ऋण के गुणा हमेशा का होथे? धन होथे, है ना। ऐसे लिख सकत हो, ऋण गुणित ऋण is equal to धन, ठीक है। तो ये का हो जी? धन 25, वो हो जी धन 25, और ये दोनों जोड़हूँ तो का मिल जी? धन 50। तो देखो इहू डहर हवय धन 50, इहू डहर हवय धन 50, तो ये हो जी बरोबर, ठीक है। अब आथन हमन छठवां वाले प्रश्न में। छठवां में का बोलत हे? 208 दे हे, एमा 53 ला जोड़ना है, ठीक है। तो चलो जोड़ देथन, 208 लिख लो, एमे लिख लो 53, ठीक है। तो 8 3 हो गए 11, हाथ में 1, 5 1 6, हाथ में नहीं आवा, ठीक है। 5 1 6, तो ये हो गए 261, धन 261, ठीक है। काबर दोनों संख्या 261 है धन में। अब देखो एती बर का दे हे, 208 में हमन ला का करना है? 53 ला घटाना है। तो 208 में 53 ला घटाबो, तो देखो 8 में यदि 3 जाही तो मिलही 5, है ना। ओकर बाद 20 में यदि सीधा अपन 5 ला घटा देबो तो मिल जी हमन ला 15, तो 155 आथे, ठीक है। और धन है तो बड़े संख्या के चिन्ह लगही, तो ये का होगे? धन 155। तो धन 155 और धन 261 में कौन बड़े है? तो 261 बड़े है। तो संगवारी हो, ये वाला चिन्ह ऐसे लगही, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला बताए हूँ, समझाए हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।